वैशाख 24 गते बसन्तपुर वनेन नेवाः व तामाङ भाय् बागमती प्रदेशय् कामकाजी भाषा जूगु लसता ज्याझ्वलय् ब्वति कायेनु। बागमती प्रदेशय् सरकारी कामकाजया भाय् तामाङ भाय् व नेपाल भाषा लागू जूगु लसताय् जुइगु ज्याझ्वलय् झी सकलें मुनाः ब्वति कायेनु। नेपाल संवत् 1144 चौलागा त्रयोदशी वैशाख 24 गते सोमबाःया दिं भाषा ऐन लागू जूगु लसताय् बागमती प्रदेश सरकारपाखें सार्वजनिक बिदा बीगु घोषणा यानातःगु दु। थुगु हे दिं वैशाख 24 गते सोमबाः येँया बसन्तपुरय् सुथसिया 7 ता इलय् जुइगु लसताय् र्‍याली व हनेबहःम्ह प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डया मू पाहांसुइ बागमती प्रदेशया मुख्यमन्त्री शालिकराम जमर्कत्तेल व संस्कृति पर्यटन सहकारी विकास मन्त्री शैलेन्द्रमान बज्राचार्यया मू उपस्थिति जुइगु लसता सभाय् ब्वति कायेनु। प्राप्त भाषिक अधिकार सुरक्षित यायेनु, नेपाल भाषा व तामाङ भाषायात थपु यायेनु। बागमती प्रदेश सभाय् सकतां ज्याखँय् नेपाल भाषा व तामाङ भाषा छ्यलेनु। इनाप बागमती प्रदेश सरकारी कामकाजी भाषा कार्यान्वयन घोषणा समारोह समिति। प्रचार प्रसार ग्वाहालि नेवाः युट्युब।